चल देखा बोल। हाथ उत ला हिलाओ, कुछ कुछ करो। हाँ, हाँ। टाटा, ऐसे देखा। टाटा, हाँ, तोर गाड़ी कहाँ है बे? हाँ, टाटा। वही दे हमर गाड़ी, बोलेरो। बोल गा। हाँ। लिफ्ट में चढ़ गया अभी, लिफ्ट में। झूलन खटोला में। ते कर देते हस त मैं तो अब ओला नहीं बोला, मैं अब ते कहीं कैंसिल कर। वाह। अब मैं ओला बोल रहे हूँ बेचारा ला, तब मैं वो कैसे कैंसिल करूँ, ते ही कर अब। चाहत रहे, तेला पुल भी बना सकते। अब ते ही बोल दे हवस त, ते हाँ, ते मिल के हस त। पुल बनाई त ले बोल दे, बोल दे, मैं हूँ, ये दे, यहाँ लिफ्ट में चढ़े, हाँ। ए दादा, ए मेरे देख तो कैसे लगथे दादा लाल। काय लगही? ते का गाड़ बाहर डाल दिया कर तो गाड़ काम के। काय? भाई साइड में देख, ये दे, ये। अरे नहीं देखा रे दादा, गलत है। सच्ची में मैंने पकड़ के रखे लगा। ओ पार ले रथे लाख ओकर। ये बतुड़े रथे। देख रे भैया। छेदा ही नहीं दे। लगिस नहीं का हवे जा चघेस तेला बता। हाँ। हाँ, हवाई जहाज है कहाँ? का बा? और कहते न 95 रुपया में। का होगा? बात है का ऐसे? गाड़ी मन वही दे मात का। देखा भैया, देखा। ये। का कनी घुमन दी नहीं कार के मन है? कैसे नहीं घुमन दी का? तो जब क्या वापस आ सकता? हाँ। या, ये देखिए यार। चल हो गया, बहुत हो गए साल है। किशोर ला फोन लगान दे मोला। मैहर में ऊपर चघथे, अउ मजा आथे, अउ ऊंच हो जाथे। हाँ। वो चघबो साले ले। डोंगरगढ़ में भी। हाँ। डोंगरगढ़ की ज्यादा हाइट है क्या? नहीं, मैहर की ज्यादा है। भारी मोटा है, गले देखना ताल दे। हाँ। तभी तो सहारे का। ये दिए चाय वाय पीबो सरपंच, गाँव में रह। अउ चाय पीबे छी? चाय पीबो नहीं का, पची का करेंगे? काहीच नहीं यार भाई, एक मजा।